सेई देवदेव महादेव सेई माँ पार्वती एही ग्रामर गौतिया प्रजागण आबल वृद्ध वनिता उपस्थित दर्शक दर्शिका पाठक पाठिका आमर जो छंती पूजा कमिटी भाई एही ग्रामर वार्ड मेंबर सरपंच समस्त मनोवांछा पूर्ण करंतु भल आनंद सागरिक बा आउ एक बा अच्छा भाई ना ए तो चली गला आज्ञा मंगलाचरण आज्ञा मंगलाचरण परे परे दिया जिवो आज्ञा सभार अलंकार हां दे दियो दे दियो जा जा ए रानी बाबू जा अरे कोन बुझिलो काई केमिति होछ तुम नहीं जोइछे सभार अलंकार माने सभार अलंकार माने सभार अलंकार बेला कानटा नकटा गुड़टा बाटीटा बेकटा इत्यादि इत्यादि ताले मां माने जो धारण करंती कर्ण रे हस्त रे नहीं सेही अलंकार रो कथा कहउछ तो तुम मानन को मुहर टिके टिके लज्जा लागबा कथा तुम पाखरे तो पैसा नहीं तुमे पाला करबा पई आसीछो अरे कोठू पाइबो मां मानन को तुमे सुना दान करबो होय हो गुरु बिहानी हो जे मडुआ तो देखिजो सुना नहीं आने पालो के हला गारंटी टा हमन आनबाले हमन पैसा नहीं न के हो देख तबो देखा त ताले गारंटी पई मध्ये पैसा लागे हां अति लागि होचे 10 टका 5 टका टे एत कप देइछन ओधा कोन इरा बरगन न देई करिछु ओधा आनी छु अरे धन मु कोन सेही अलंकार रो कथा कहउछ ताले सभार अलंकार होले हरि बोले हुल होले वाले के कटी जाइछे फिर सभार अलंकार बोलु जते अति लागि तबे तेबे धन रे आज्ञा जति सभार अलंकार न देबा ताहले किछि भल होबो नै अच्छा काहे कि ना आज्ञा ग्रामर कल्याण सकासे निज निज कल्याण सकासे आज्ञा हरि बोले हुल होले निहाती दरकार अच्छा लागि थिबो थिर श्री मत अरे मां गो माउसी माने करू अछियो तुमको दया करिबे प्रभु बन माले प्रभु बन माले मागो प्रभु बन माले प्रभु बन माले मागो प्रभु बन माले तुम पुओ झियंकर आयुष बढ़ेबा शंखा सिंदूर थाएमा सरगको जीव सरगको जीव मागो सरगको जीव सरगको जीव मागो सरगको जीव झियो परी तुमर ठारे करू अछियो आनंद मन रे मागो दिया हुला होले मागो दिया हुला होले दिया हुला होले मागो दिया हुला होले दादा भाई मानो को कोटि नमस्कार आनंद मन रे भाई हरि हरि बोल हरि हरि बोल भाई हरि हरि बोल हरि हरि बोल भाई हरि हरि बोल ओ केनटा किया इरा किया बेटा ओए की एटा क्या बोलछु हां मोर सड़ू है कौन बोलता है एंता ओए रे तुमे तो दुईटा भाई भाई होतलो घोसिने भाई भाई होतलु आउ केनता हला से मोर साली के धर के चंपटे देला मुनु के के नोइटा नइजा सते के हेंता हो सते हो आनी जो हेंता आनी बगै जो निकी। बेड़ा लाजू छे सड़ू नि बोले रे ओए जे ताकर असुविधा कने क्या बोलछु ओए हुला हुली सत बता और हरि बोल जल्दी मांग लो हाँ देई जा अच्छा भाई ना हाँ। माँ माने काहे की हुला हुली देलेनी क्या लाई देबे काहे की देबेनी कहिलो तुमे नहीं करी नरसिंहनाथ बिक्री करबो ओए रे मूर्ख हां हरि बोले हुला हुली कोठी बिक्री होची ओए ओ हुलहुली के 10 टका हिसाब करो केते मां माने बसी जन देखो अनेक संख्या रे बसी जंदी आउ हरिबोल के 5 टका हिसाब करो ताले एथिरे मोर
ମୋରି ଫାଇଦା ଅଛି ନାଇଁ তোমার ফায়দা লাগি তো মাগুছ হো আরে ভাই না হ্যাঁ হরি বল হুল হুলি যিয়ে দেব তারি পাই মোরি পাই কোন কালে সে তোমার লাগি বলি তো মাগুছ আরে ধন যিয়ে হরি বল হুল হুলি দেব তারি পাই মঙ্গল হইথাই তাকল লাগি হ্যাঁ কেনতা এটা আচ্ছা ধন হরি বল হুল হুলি কাহে কি মগা যায় গাইকে আচ্ছা ধন রে আম শরীর মধ্যে যেতে পাপ আছে যেতে দুঃখ আছে যেতে রোগ আছে হরি বল হুল হুলি উচ্চারণ কলে আগে সব দূরীভূত হইথাই তেণু করি যেন বাপা মানে হরি বল দেইছন আউ যেন মা মানে হুলহুলি দেইছন তাকর দেহরু সব পাপ পলে গলা নিশ্চিত ভাবে জীব হেলা গুটে কথা গুরু সে পাপ দিয়ে করে রহবা কেন আচ্ছা ভাই না হ্যাঁ এড়ে বড় সংসার নির্মাণ করিসন্তি ভগবান আজ্ঞা সমস্তଙ୍କର ପାଇଁ জায়গা আছে জায়গা আছে। ଭଲ ପାଇଁ জায়গা ଅଛି দুঃখ ପାଇଁ জায়গা ଅଛି এই পাপ ପାଇଁ ମଧ୍ୟ জায়গা ଅଛି পয়লে হে জায়গাটা কেন কহ আচ্ছা ধন যে বাপা মানে তো হরিবল উচ্চারণ করিসন্তি যে মা মানে হুলহুলি ଦେଇଛନ୍ତି ତାଙ୍କ ଶରୀର ମଧ୍ୟରେ ଯଦି ପାପ ଅଛି ଦୁଃଖ ଅଛି ଛାଡ଼ିକି ଯିବ ହଁ যেন বাপা মানে ভতা পচন মানে ধুরকুট হরি বল দেইছ ହଁ কিন্তু আজকালের জোয়ান মানে যেনটা অছন এই বুপরে টোটাল আরে ধন সেମାନଙ୍କୁ জଣା ନାହିଁ হরিবলর কেতে মহত্ব বুঝিল কেনতা আমরা কীর্তন নাচে গলা খালি হরি বল বলি মাগি আনবে হ্যাঁ তবে ধনরে যে বাপা ভাই মা মাউসী মানে আজ্ঞা হরিবল হুলহুলি ন দেকি জাকি জুকি হেকি বসিথিবে পাপটা তা পাখরে যাইকি বসা বাঁধি এ বুয়া মোর এই বর্ষা जो है হ্যাঁ মা মানে তুমি বুঝলো কি क्या বলে গুরুজি যেন মানে হুলহুলি নি দেই তাকর নিকে পরে সব পাপ ফেরা রে দেবা বলে ঝুলাম না ধরি করে এইছ এ আর গোটে কথা গুরু আর গোটে কথা আউ কোন মা মানে কালে হুলহুলি নি তুমি কেন জানিছ কাহে কি ওই মা ঘরু তো যৌতুক হিসাবে নি আনি আরে কোন যৌতুক হিসাবে কোন হরিবল হুলহুলি দিয়া যায় ওই যৌতুক আনতিবে সব সেই পরি নহ তাহলে হরি পদে আছে আজ্ঞা হরিবল হুলহুলি যেতে দূর যায় আজ্ঞা নিজ মঙ্গল পাই হরিবল হুলহুলি দেবা পাই কুণ্ঠাবত করিবা নাই তেণু করি হরিবল হুলহুলি কালি আউ থরে মাগিবা আরে আউ থরে মামানে গো আরে করু ଅଛି ওলি গো কেনটা তোমার সরু সেরা লুকি দেইছ ওই বো তুই তো তোর সড়ুকে খেদবার হিসাবে রহুছ তোমার সরু লাজে হই যাইছ কেনতা লাগে আচ্ছা ধন লাগিথিব গোটে ভজন তাপরে ফের অন্য কার্যক্রম আচ্ছা